बाप बेटा इस बाई के नाड़ लगा ज्या सै, शर्म कोनी आंदी इन्हें। तन्ने तो आंदी होगी शर्म है, या गोबर थापण ने लेगी थी, इसके कुंडे कड़े गेर गई है? क्यां तै सर पर चढ़ रही है इतनी? अरे या चिलम। के करूँ चिलम का? भर के दूंगी होक्का उसने। अच्छा, भर के देगी, उसकी तार के ल्याई सै चिलम और उसने भर के देगी, वो किमे ईद का चांद सै? ना, तन्ने तो ये चिलम दिखगी। अरे या बाई सारी बार आग लगाए रखै, तेरा बारणे खड़ी करया करे। क्यों, यो बारणा तेरे बाप के ल्याई थी तू? ए, तेरे तो किमे सै कोनी, आगा आग ने गेले पूला। मेरे भाई, ये सै ना बाई, इनकी खातर बळे तू। देख देख के ने रपिये लाग रहे सै, चोर के ना ल्या रहे किसे की, अर आड़े खड़ी रहेंगी, ला ले जोर। ये तो बात तू ए कहवै सै, चोर के ल्या रखी सै के, मन्ने के बेरा चोरी की सै, अक खरीद के ल्या रखी सै, पर मेरे बारणे आगे तै हटा दे इसने। एक तो जबान ने बंद रख्या करे, मारे सपोड़ ने तो कांध के बिड़ जाएगी। छोटी सै छोटी ए बन के रहो। फिर मन्ने इसा के कह दिया, छोटी बन के रहूं तो? ए चिलम क्यां तै ठा के ल्याया उसका बाबू, विक्की का बाबू हांडा टोंदा? ठा ले जा फिर तेरी ने, जा। ले जा, भर के ले जाऊंगी मैं। ईंधन कौन देवेगा तने? क्यों? तू जा, तेरा काम कर ले, मेरे गेल माथा ना मारे घणा। तेरा माथा घणा चीकणा है, इब तो चली जाऊं अर होक्का भर के ले जाऊंगी। मैं देखूं कौन सा खोसेगा। बाली बुली आग ने भर ले जा, तेरे गेल कौन लड़े? ना लड़ ले ने। तू तो फजूली सै, लोग मन्ने कह देंगे कि या बड्डी सै। तेरे तै भी घणी फजूली। जा ना आगे ने, कौन माथा मारे तेरे गेल? मौका देखदी हांडे, कदे किमे ठा ल्याओ, कदे किमे। मेरे बिटोड़े में तो गोसे ठा ल्याई, न्यू कहती, ईंधन कौन देवेगा? जणू थाप के आवै सै, पटवारण बणी हांडे सै, काम कै हाथ कोन लगावै। धन चाहिए देश तै घणा, मैं दूंगी तने बाल्टी। 1 घंटा हो गया, चिलम लेने गई थी। ले चिलम, चिलम के साझे पागी, वो धरे थे अपने चूल्हा आगे, के बेरा किसने प्यावै सै, देश कट्ठा करे रखे। चिलम का सिर में मारेंगे, के करें चिलम का वे? ओखली ल्या रखी ओडे के, उसके ऊपर धर के पीवे सै। अरे मने तो लागे वाए लागी पिंकी ए पीण ने। पी लेगी वा भी फिर। हाँ, पी लेगी। बड़ा राजी हो के कहवै सै, पी लेगी फिर। मेरा तेरा आला छुटवाण ने हो रही सूं। तो 1 घंटे की बात, कितनी बार हुई तने गई ने? मैं न्यू कहूं टोह के सारा माथा मार के, मैं तो ऊं ए लिकड़ी थी उस कानी। अरे और न्यू बोली, आड़े मोटरसाइकिल खड़े कर राखे, जणू आपके बाप के तै ल्याई थी वो घर। मेरा सुसरा का सै, मेरा भी हिस्सा होगा उसमें। सीर का मकान सै वो, मोटरसाइकिल खड़ी करांगे उठे। हो, बोली आप तो इतनी बड़ी कोठी घाल राखी, उसकी कमाई की घाल राखी सै। फिर या तो खरीदोड़ी सै। ना, उन्हें कोनी बेरा। बात मारै थी बध बध के। न्यू बता, चा पीऊगा के? चा तो पीवाएंगे। देखी राजी हो गए कब से। राजी होने की बात है। बना ले, मेरा भी खोपरा गरम हो जा सै। मने तो बात दिख जा ना, इसी भुंडी झुंझलावे, बस क्या पूछेगा? बाबू, किस तरह अकेला बैठा है चुपचाप? के करूँ, ये होक्का मंगवाया था, चिलम 1 घंटे में ल्याई तेरी माँ। उरे पड़ोसियां बैठा तो उठे तक रोले जाण लाग रहे, इनके किमे समझा दिया करे ढंग तै। बोले जोर तै सै, बता मैं के करूँ? बोले जोर तै क्यों? इस तरह हो रही, जण खाऊंगे एक दूसरी ने। उठे पड़ोस में वा कृष्णा आंटी थी, वा न्यू बोली, डांट ले थारे घर आल्यां ने, वे के करेंगे? उरे बुड़के मार मार आऊंगी के? तो रोज का काम सै, आज का एक दिन का काम थोड़ी सै। तेरे कान देखूं सूं मैं, तू न्यू बता, तेरी चाची के जाम रह सै के मेरे? अरे तो माँ, दोनों आगे रुक्के जाओ थे उठे। फिर तेरे बापू ने क्यों बताया, मन्ने बता रहे हैं। तेरे ते बताने की जरूरत भी सै, जब जाण लाग रहे रुक्के। एक तो दंदा ना काढ़े छोरा तू। दंदा ना काढ़े। भीतरला तो चाची का और ऊपरला मन तो मेरा। अरे तो ये बोला, ये सारी बात जा है। मंदी बोला करे। अच्छा, इसका मतलब मैं बोलण की टाल कर दूं? माँ, उनके पड़ोसियां के जाऊं ना, वे आंटी और जांदे का है, न्यू कहूं उरे तक रुक्के आवे, ना तो सोण देंदे, ना खाण देंदे, तेरी माँ ने समझा ले उन्हें आराम ते। रहण दे, रहण दे, मने बेरा सै, तू चाची की मेर लेके ना और मेरे ऊपर चढ़ना आ सै। अरे मैं तो कान के सहारे सूं, फिर भी न्यू बोले तू। फिर मन्ने के तेरे कान का बुड़का भर लिया, मुंह देख किसा हो रहा है, जणू सुई खाणा सै। बाबू, या मेरी माँ सै, या इतनी बोलण लाग रही तेरे आगे, फिर फायदा क्या है? धमका कोन सकता के इसने? अरे धमका तो मैं दूं, पर वा मन्ने धमकाण ने हो रही है। तो बाबू कद समझेगी या माँ, बता? समझ ली, कोन समझे या? ओडे ओडे बड़े बालक हो रहे, हम भी उरे सारे पड़ोसियां के भी जावां हां और किते बैठां उठां हां। किसे के बस की कोनी या। काल ने वा बहू भी सै, वा भी सुनेगी, के होगा आगे फिर? नुकसान तो अपना ही होगा, और किसका होगा? नुकसान के सै, देखण लाग रही, उठण चाची के लठ बजाए जा, सवेरे उठेगी तो लठ बजाए जागी, शाम ने देखो तो लठ बजाए जागी, दिन में रोटी बनांदी देखो तो इन पर रोटी कोनी बना आराम से। ओहो, नुकसान ने थारा बड़ा बिजनेस में घाटा हो गया। फिर दे होक्का, मैं भर के ले आई सूं। तेरे बेटे भरवा ले और नया मंगवा ले। जाऊं मैं, रोटी खाऊं बाबू। जा भाई। चाय बना के ल्याओ थी, बोले, चाय ल्याऊं सूं, चाय ल्याऊं, घंटा हो गया, चाय अब नहीं। मैं पी ले कॉफी। ले चाय। ये छोरा बनाओगा? चुगली करे मेरी, ब्याह रखा मेरे, मेरे लिए वो छोरे की। ये लुगाड़ियां शर्म ए कोनी, कदे किते उड़े धर दे चीजां ने, कदे किते उड़े धर दे। ए कुकर बुहारी गेर राखी, कुकर बोतल गेर राखी सै। कड़े जाए तड़के किते? कुआं पड़न जा रही थी, बोले, काढ के ल्यावा था। कुएं में 1 घंटा गाड़ा सामान सारा गेर राख्या था, शर्म कोनी आंदी? घर में काम क्यूकर लेने तै? ये शर्म के झंडे तेरे लटके इतने लाम्बे लाम्बे। सुन गी? क्यों, के खा री सै आज तू, इतना बोल ले तू मेरे ते, हैं? खा री सै, उतरी भाभी ने टिका ले, बेफालतू मेरे ते बोलण नहीं की। भाभी के कहे? भाभी के सुन ले डायलॉग जाके ने। ता सींग फंसान दी भाभी के लिए, तेरा बेरा मन्ने तेरा। हाँ, मेरे उगरे हैं। हाँ। एक हाथ के सींग। नू कौन देखा तेरा बड्डी, तेरे शर्म कोनी बड्डी का छोटी का, तो देख लिया कर तू कम तै कम। मन्ने तो किमे ना कही, चूल्हा आगे बैठी थी मैं, अर आके मन्ने लागी उल्टा सीधा बोलण ने। वो मन्ने को कही ने, तन्ने को कहा होगा उसने तन्ने? हाँ, कहा सै मन्ने तो तेरे ती। अरे ढूंढ बनवा लेंदे, वो तो कोठी बनाए बैठे सै, इसने बना लेंदे मन्ने ढूंढ, बड़ो चबड़ो के ने। फेर मैं टोकरे ढोऊं के, जब बनेगा ये ढूंढ? तो उसने बना के रखा कर तू, उसने बना के रखा कर दे। बना के रखा कर, कितनी शर्म करूं, बड्डी सै तो इसका मतलब न्यू कोन्या मेरा सर ना फोड़ेगी वा। तेरा सर ना कौन फोड़े, सर ना तू फोड़न हो रही सै, तन्ने कोनी ज्ञान जमा भी। नहीं तन्ने नू देखना वा बड्डी बाण का इज्जत कर जिठानी तेरी वा, हैं? जिठानी सै तो के करूं, तलवे चाटण लाग जाऊं जिठानी के। अरे वा किसी ने कहा कर बोला अपना में तो किमे देख ले, थोड़ी बहुत उसका देख ले तू, उसकी कर ले किमे मेरे तेरे। इतना बोलना गुलामी करे थोड़ी बहुत है, किमे बन जा ढूंढियो। मेरी सुनी सै तन्ने, इतना बोलण लाग रहा तू। वो दो दिन का दो दो मोटरसाइकिल बता, अपने एक भी बार ने कोन्या। फिर वो भी तेरे बारणे आग लागे सै। तो के बात होगी जी, देखो उसमें बड़ो तोड़ राखू ने। मोटरसाइकिल की ये तो बात थी, मन्ने नू बोली तेरा आगे आग ना पाछा पूला, उसका सै के सब किमे। या तो कौन का सका बात है? हाँ, ना कह सके, मैं कह सकूं सूं। चल, मैं पूछ लूंगा ये बात भी। पूछ लेगा। हाँ। और मेरे ती फालतू बोलने की उसने जरूरत नहीं है, बता दी है। बड्डी सै तो बड्डी औकात सर रहेगी। के हो गया चाची, क्यों रोले के रखे हैं? के रोले कर रखे बेटा, वो तेरी माँ सै, टिकने ना देंदी हमने। खा लिया अभी चाचा, मैं तो इस माँ ने। भाई, तेरी माँ ने समझा ले ना, मैं इसके हड्ड तोड़ दूंगा मैं, सीधी बात यार, रोज कुरावै है। उठे ना जाऊं तो उठे ना टै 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 लाग रही, समझा के आया हूँ, उरे ना आया तो तम टै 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 लाग रहे हो। टाट टाट के यार, वो मेरे चढ़ गया के नहीं बता, सारा तो सामान के काम ती करे कोनी, कदे भांडा ना, कदे बुहारी ना, कदे तासे नहीं ने गेर दे, बता। अच्छा, अच्छा। हाँ। कोई और आओ काम करने वाला? काम की बात कोनी बेटा, बात मैं नू पूछूं भाई, तू क्यों लड़ी? तो फिर तने नू दिखा, जब चाची यही ना करे, सारा देखिए, सारा बुहार रखा, सारे काम करा के, सारी लकड़ी लगा दी तेरी, कौन आओ? तने कदे किमे ठा के देखा? अरे वो बात तो ठीक सै, तो कम तो मैं इस तरह नहीं बोल्या करने। पर तेरी माँ के लड़ी सै, फिर मैं के लड़ी सै, इन्हें समझा दे, बात ठीक कोनी सै ले। बेटा, बस। तेरी माँ ने बेरा के कही मेरे तै? नू बोली, तेरा आगा आग ना पाछा पूला। मेरे ना सै, तो वा के देवे हमने? कोई ना चाची, तेरी नू ना करे, ठीक सै? कोई बात कोनी, मैं और समझा दूंगा माँ ने, ठीक सै ना? और चाचा आराम ते रहा करते, अभी इतना ना करया करे। तो भाई, इसने समझा ले इन्हें, सीधा बात, मेरा तो शायद दिमाग से फिर। पर इन्हें बालक भी सै, वे भी सुना है, वे के देखेंगे, उठे ने वा माँ अर बाबू लागे रहे, उरे ने चाचा और चाची लागे रहे, काल ने वा भी नू करेगी फिर बड़ी होकर। इनका ढूंढ का जुलूस काटेगी ना वा बहू, जब बेरा लागेगा, बेशर्मा का इनका। इसलिए आवे कोनी आवे। ले क्यों कोनी? हाँ। वो आ रही। आ रही। ठीक सै, अच्छी छोड़। ये तरह तरह का तम बना दे, उसी ना है तो वा। भाभी का ये चला, पड़े रहने। आराम कर ले काम जा। वो तो कोई भाभी की कहने की। ज्यादा वो ना करो चाचा, आराम ते करया करो, तम भी इतने ना बोल्या करो। माँ तो वही रह रखे है बापू के जम्मा नू एकदम लठ काट के। तो भाई, तेरी चाची ने समझा दे, तेरी माँ ने समझा दे। भाई, मैं ते, मतलब, कई बार समझा रखी सी यार, भाई, तू, तेरे तो बड्डी सै, तू उस गली फालतू ना बोल्या कर, या सींग फंसाओ भाई, जानबूझ के ने। तेरी माँ के लिया। इब मैं सब किमे देखण लाग रहा था। इब चाची ने तो कही के नू तो बताई थी कि वा नू नू कहो थी, तम तो बेफालतू में चढ़े थे राशन पानी। सर ना ही है मेरे। ठीक सै, कोई कोनी आवे, थोड़ा वो रखा करो, ठीक कोनी लागे, नू बालक भी देखा आगे। ठीक सै भाई, तू कहे तो। देख, माँ ने इतनी चाय बना के नहीं दी है, मैं ही दे दी। ले बाबू चा, माँ ने तो ना बनाई, मैं ही बना ली। बेटा, उसका तो बेरा ही था, उसने इसी चाह प्यावेगी इसी। बाबू, के सांग है यो? रोज का कलेश हो रहा, समझा दो किमे। किसने समझावां? इब तो उरा कलेश माच रहा था, इब वा परे न मचा री चाची। थारला बेटा भी समझाण जा रहा है किमे, थम भी समझा दिया करो। दोनों एक सी हैं ये, कोई ना माने, ना या माने ना वा माने। बाबू, भूंडा लागे है, बाहर आंदे जांदे देखें। बेइज्जती तुम्हारी भी होए सै, सारा मोहल्ला कहे सै। और आंदी जांदी टोकण लाग जा लुगाई, बाहर लिकड़न का काम भी कोन रह रहा। को मानना ही कोनी किसे की ये, राम की ना माने ये। इनका दिमाग में इनके गोबर भर रहा है। बेरा है ना बाबू, समझ में ना आ रही के रास्ता है। ये बताओ भाई, जिस तरह से भगवान की मर्जी से चाल लगाई। ठीक सै, पियो तो आप चा। हाँ, ठीक है। हाय, ए महारानी। हाँ, माँ। बाहर ना। हाँ। मेरी बनाई है चा? ना, आपकी तो कोनी बनाई, बाबू की बनाई थी। क्यों? तेरा बाबू पीर का पोता सै? हैं? कई देर का मांगा था, आपने तो दी कोनी बना के, मैं सोची मैं दे दूं। हाँ, गाले गया रहा तेरा बाबू तो। मैं हांडूं फालतू तो। तो ही बना दूं मैं आपकी। एक तो तू मेरे सामने ना बोल्या कर, फोन का रैप ऐसा लगा, कान के चिप जाएगी, ई बना देगी। कोनी भी मैं ई बनायोड़ी। बना दूंगी, 2 मिनट लगेंगे। हाँ, 2 मिनट लगेगी, 2 मिनट में तेरा क्या हो जा? पहले क्यों नहीं बनाई नी? फिर बता देंदे, बना देंदी मैं। अच्छा, मैं बाहर नै जा रही थी, तन्नै बताण आऊंगी अक मेरी चाय बनाइए तू, जब तू बनाओगी। देख माँ, लड़ाई तो करे ना, चाय पीनी हो तो बता, बना दूंगी, बाकी माथा तो खाओ ना मेरा। ए, तेरे हाथ की क्यां नै चाय पीऊं थी, मैं थमने प्या दूं। कौन गेल गेल हांडै, कौन गुलामी करे थारी? हाथ न्यू कुआर का तारूं थारा, चाय बना दे मेरी खातर रोटी। इबे तो मेरे चालै सै। तो हम करांगे के गुलामी थारी? ना, थम क्यां नै करो, यो और को ढूंढ बना के दे दिया, थम क्यों गुलामी करोगे? थमने सब किमे करया कराया पा गया। ए माँ जा, सारी हाण सिर पै ना चढ़ी रह। ले भीतर ने, चक्कली सी। बेरा ना किस माथे की लुगाई है, उस चाची तै पैंडा छूट गया तो मैं पकड़ ली। इसने कोई ना कोई तो चाहिए माथा मारण ने। कलेश सै घर की कती, बेरा ना इसतै कद पैंडा छूटेगा। हे भगवान, बेरा ना बेचारा बाबू ने कुकर ओट लिया। मेरे पै तो कोनी सहन हो इतना कलेश। कदे उड़ै, कदे आड़ै, 24 घंटे चक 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 राखी जाएगी। या मर जा तो पैंडा छूटे मेरा, महारानी। अच्छा, देख के राजी होके पीवे है। तन्नै न्यू कोनी सोची अक वा रांड आवेगी बाहर तै, बेबे, एक कप उसकी खातर भी बना दे। तेरे घेटी तलै बड़ी उतर जाए है, मेरे बिना चा। दिमाग खराब करके धर दिया। के हो गया? हो के था, वो रोज का कलेश। माँ ने जीणा हराम कर राख्या है। इब के कह दी माँ ने तेरे तै? इब के कह दी, बाबू खातर चाह बनाई थी मन्नै। हाँ। आंदे मेरे सिर पर चढ़ गई, मेरी क्यां तै ना बनाई, मेरी क्यां तै ना बनाई। मैं कहा, ले बना दूंगी, बना दूंगी। तो बना देती एक कप और। तो अगली थ्यावस राखै जब नै, आंदे सिर पर चढ़ै है। वो बाबू ने कही होगी, एक चाह की घूंट दे दे, वा बना के ना दी, मन्नै दे दी तो फिर कमाल हो गया। मुसीक लाग गई। मेरे पै तो कोनी रह्या जावै जी रोज रोज के कलेश में, मन्नै तो ले चाल आड़ै तै बस, चाहे न्यारा हो जा। मेरे पै कोनी रह्या जा। अच्छा, और कित रहोगी? नहीं से मारे ओड ओड बड़े करे थे के, कि न्यारे हो जावां? तो न्यू देखो, कदे चाची ने पकड़ ले लड़न खातर, कदे बाबू ने, कदे मन्ने। तो मेरे गैल भी लड़ै, किमे न्यारी बात सै या? और तो और चाची ने ताने होण देण लागी, तेरे बालक कोनी, तेरे बालक कोनी। बालक तो अपणे भी ना हो रहे, 4 साल हो गए अपणे ब्याह ने। आपां ने भी कहण लाग जाएगी या तो, कती बेशरम हो रही है। समझाई तो थी यार माँ तो मन्नै, और समझावांगे थोड़ी, और के करां। कोनी समझे, कोई फायदा कोनी। न्यू कोनी होया करे मधु, जिस तरह तू कहे अलग हो जा, न्यू हो जा, ये चीज अच्छी कोनी होया करे घर बार में, ठीक सै? माँ बाप सैं वे, कोई न्यू कोनी उठे और किते ठा के आगे, ले भाई, वे आपां ने ठा ल्याए, आपां उनने ठा के ल्याए। तो घर की तरियां तो घर कोनी हो। माँ बापां की सुणनी पड़्या करे, बड़े बूढ़े घर में बैठे बढ़िया लाग्या करे। 24 घंटा का कलेश हो रहा है। किमे कोनी हो जा, दो टिक्कड़ बना ले। मन्ने भी आगे पीछे कलेश दिखे जा, और किमे काम तो हाँ, मन्ने दिखा है। और के। बेरा ना म्हारी माँ कद समझेगी, रोज का काम हो रहा है। तो चाची ने ताने मारने लग गई। चाची हमने मारेगी जब के करेगी बता। उनको सोचा कोनी औलाद सै तेरी, या उनका औलाद कोनी तो कोई बात कोनी। वे भी छोटे सैं, औलाद वर्गे हैं, वे भी, कोई नई बात सै। बेरा ना कद समझेगी म्हारी माँ। मेरे कानी भी देख ले। के देखा भाभी, बता? रद्दी हो गई है तेरी बहू की ढाल। तेरी बहू रद्दी सै, हाँ। उसका बालक बूलक कोनी होंदे, या खराब हो रही सै, दोनों एक सी हो रही है, बेचा कबाड़ में। तू मेरे पर ताने मार भाभी, तेरे बेटे के बालक हो गए हैं, उनका 4 साल हो गए उनके। ओ, चुप है, मेरे बेटे का नाम ना ले दिए, भीतर बड़ के बोलूंगी। अच्छा। हाँ, हाँ। ये तू म्हारे ती कहण रही है? फेर थारे ती कहण रही, सच्ची कहूँ सूं, मेरे तो इब्बे थोड़ी उम्र होई सै बालकां की, तेरी ने कै साल हो गया इन्हें? तो हो जाएगी म्हारे भी, तेरी का तो देख पहले हो के ना हो उसके। हाँ। के सींग उलझा लिए तन्नै कई बे? किसने के कह दिया? हाँ, मेरे तो सींग सै और मैं तो उलझांदी हांडू सूं। सच्ची कह दिया ना, जिब आंख में आंगली दे दी। ए, किसे ने किमे कही भी होगी, क्यों इसके सिर पर चढ़ रही सै फेर? के बोल्या छोरे ने तू? अक तेरी माँ लड़ै है तेरी चाची गेल? तो ठीक हूँ मैं तो, और रोज तम कांस करो तो। इसका के तीर मार दिए मन्नै? तो ये मेरा आंसू बहाऊं सूं के ना, तू तेरी भाभी नू लड़ै, तेरी भाभी नू कहे। इसका तो समुंदर भरया आंसुआं का, मैं तो जमा भी रोऊं। ले, तू तो लड़ै बराबर, रोवै तो बाद। कोनी, चुपचाप खड़ी कर, बोल बोली नहीं बे। के बोलूं इसने? या फिर बोलेगी मन्नै, सिर पर चढ़ी रह 24 घंटे। हाँ, तेरा सिर कोनी, तेरा 24 चौंतरा सै, और सुबह मैं खड़ी सूं, रहन दे तू सूधी छिपकली, तू इसका आगे लाई लुतरे भी ला दे और सूधी की सूधी रह जा। मन्नै तो के मना कही, बूझ ले इसने। अब जो बोलेगी वो तो कहिए जाके। ए, लड़ना है ना तो छाती ठोक के लड़ मेरे की ढाल। नू ना आरे चूल्हां में से लड़े। मेरे तै ना लड़ा जांदा तेरे गेले, सुन गई, हाथ जुड़वा ले, तेरे घर नै चली जा, जा। तो यो क्या खातर मेरे ऊपर शेर पकवा रहा तो है? भाभी क्यों लड़ा इस गेल्या? तेरा के ठा रहा, किसे नू बता रहा, तू इस गेल्या सींग फंसाना नहीं, क्यों लड़ा इस गेल्या? एक तो मैं न्यू कहूं सूं, छोटा सै ना, छोटा बन के रह। हाँ, नू ना सोचिए अक किमे कोनी कहवेगी। तो जी तुम्हारी याद क्या करा कि छोटे हैं, तन्नै अपना कोठी बना जाना, देख मारा के थरदम तार रखे था मैंने। इस टूंड में भी ना टिकण देंदी या, इसमें तभी नहीं सोचा। अगर नूर ते काट लेगी, तन्नै बता दे। फेर कोठी में लाम बना राखी सै तो थारे रुपये की बना राखी सै। मेरा धणी कमावै सै और नौकरी लाग रहा, रिटायर होया सै नहर महकमा में तै। बेरा होगा इस बात का। बापू कमाई सारी तै ली बैठी सै, हम पीछे छोड़ रखी सै और की। और के छोड़ के कोठी बना हमारा देखे। रहने दे, तेरे बाबू ने हाथ की काटड़ी दारू बेची सदाई और टेम टपा सै अपना। हाँ, टेम। क्यों सच्ची कुहाओ? फिर भी घणा करके जा रहा है बाबू, घणी बोलण की जरूरत ना है और मरे मरे का उसका दोख ना लगावे, कितना दाबे बैठी है उसका। के दाब रख्या सै? सब किमे दाब री, कंठी तू दाब री, जमीन तू ले री, और के लेगी? और अपना खा ले। हाँ, थमने खा लियो, मैं तुम्हारा बाप तो चाय कॉफी भी कोन दी, या सेवा करया करती उसकी। ड्यूटी बताता मेरा बाप है। किसकी? नहर महकमा तै। और या करण की भी के सै, इसका गोदी नांगली है, सेवा करण की सै। हाँ, उतने बोलना हमारे। करती बोलण का। फिर अब कन्या हो तो इसी रहे तू। और तेरा तो देख ले, तू तेरा छोरा की बहू नै तो संभाल ले, मेरी तो देखी जागी, मेरी तो उम्र होगी। मेरे छोरे की बहू मेरे घर सै, थारे रोटी खाण ना आवे। फिर उसका जमवा ले ना, लड़िए। हाँ, जमवा लूंगी। आड़े सर पर चढ़ी खड़ी, तन्ने के मतलब म्हारा हो चाहे ना हो, तेरे तो गोद लिया कोई। ए, कोनी हो, कोनी होवे। थारी जिसी नीत सै ना, इसी ए थारा बरकत सै। हाँ, तो काली जबान आली, जबान ने कंट्रोल में रखा कर। ओहो। और बड्डी सै ना, तो बड्डी बनकर रह। ना, इज्जत ना तू मेरी जबान का के करेगी? बड्डी बन के मना कर। हाँ, बड्डी सूं ना, जिदे न्यू कहूँ, अपनी औकात में रहा करो। और खबरदार सै जे मेरे छोरे गाली सुकी लगाई है तो। तो तेरा छोरा, तेरा पे दे जाता तो ना सही। एक एक रट्टा के दन कोनी, दोनों जने बढ़ा दूंगी चोटी पकड़ के। भरे अंडे सै। हाँ, छो में भरे अंडे सै। लगे जान दे ढंगा नहीं ने। आगे देख लियो ना मेरे छोरे के दौरे। फाड़ करूंगी सिर ने, आग लगा दूंगी मुंह के। चल तेरे घर ने। म्हारे भगवान ने ना दिया तो तेरे लगा के करना सामने। चल जगत है। ना मारे से लुगाई के लिए माथा दे, माथा ना मारे तो कई प्रकार के ना माथा मारे से पागल कर लिया इसके लिए। कहूँ थी ना मैं तने, या सर पर चढ़े बेकाम ने, मेरे तो ना उठती है बात। हाँ, मेरे भगवान ने ना सुनी तो इसके गोद लेने मने। वो ना अपनी सुनेगा, ठीक है। ले गिर जे बे बालका के ताने दे के जागी, के मतलब होया? मैं इसकी बहू ने क्या कहूँ के देख से बालक ना होंदे। ता कहिए भी ना बात है, वो तो बेहुदी सै, तक बेहुदी थोड़ी सै। मैं ना बोलूं इतने बड़े बोल जितने या बोले सै, और भगवान ने देख राखी सै, राख राखी सै पनासर, या बहू देखी इसने नचावेगी। और चल, वो कबर रह गया, पी ले तेरा जाकर ने। का पी ले हो? हाँ, ए बहू। हाँ चाची। ये तेरी सासू काबू की कोन्या के थारे, हैं? अक पड़वाओगी चोटली ने या? के हो गया चाची इब? हो गया के? कल तो मेरे गेले घुलण लाग रही थी, और आज तेरे चाचा गेले घुलण लागी जाकर ने। इकी जबान कंट्रोल में रहेगी कोन्या रे? चाची, मेरे ते क्या तो कहण लाग रही, उससे तो कह दे तू, म्हारी तो मानती ना किमे। माने क्यों कोनी? फिर के समझा थमने वा? हमने तो सारी ढाली समझा ली, हमने किमे ना समझदी वा, वा खुद ने समझा जो समझा है। तो वा औरां के क्यों लठ देवे लक में? अपने घर में इज्जत कोन्या जब उसकी। चाची, थमे देख लो, म्हारे कोनी काबू की। थारा काबू की ना सै, तो कल न बीच में ना जियो कोई सा भी, उ छोरे ने भी समझा दिए विक्की ने। हाँ, समझा दूंगा, हम कोनी आवां किसे के बीच में। उड़ा जा, जा के न्यू कहवे सै, अक तेरा बालक ना होंदे, तेरे हो गए, 4 साल हो गए, भूंड धी ना जाम्या है तने। चाची, तेरी सारी बात ठीक सै, फालतू बात ना कर उरा के, अपना राह नाप ले, उससे तने मिटिया जो तेरे तक है, मने किमे कही तेरे ती आज तक, जब मेरे सिर पर चढ़ रही। हाँ, इन्हें मेरे सासू की, सासू तो बोले ही बोले, बहू भी बोले सै, सै बोलण जोगी। अच्छा, खुद पे बात आई तो सासू की मेर लेण लागी, हैं? ओए तरह तरह ही बे। और मन्ने सवेरे 4 बजे लागे छड़दम तारण मेरा ढूंढ मजाक है। बालक कोनी होंदे, बालक कोनी होंदे। चाची, तू इसी बात करण लाग रही, के हम पाठ पढ़ाऊं उसने तेरे ती जाके बालका के ताने मारे वा? थम समझाओ ना, तो दाऊ मान जावा, बहू बेटा की तो हर एक लुगाई माने सै। म्हारी कोनी मानदी, म्हारी तो देश ते न्यारी हो रही है। न्यारी हो ले तेरी माने तो। मेरी चाची, मेरे सिर पर ना चढ़ जा तू। उसने समझा लिए, ना तो पाड़ के चोटी हाथ में दे दूंगी मेरी शौक की। के बात है, किस तरह मुंह बना रखा है? हाँ? वो एक काम हो गया जिसका डर था। के बात, के हो गया? कहा करते ना, एक दिन चाची आपां ने भी ताने देगी, अपनी माँ देवे तो उनते। के देगी आज। के बोली? बोली, "4 साल हो गए तन्ने के भूंड जाम लिया।" अच्छा? हद होगी भाई चाची की तो। ये सारी माँ के करे धरे हैं, वा इतनी ना बोले तो के उसकी हिम्मत होंदी अपने ती या बात कहण की? अच्छा, माँ उसने नू कह, जाके नू कह कि तम किमे कोनी कराई थी, हैं? तो माँ कहण लाग रही रे, बेऔलाद है तू, फलाणा धिकड़ा है, वो चाची के सारी हाण ताने मारी जा है, तो अगली ने भी कह दिया आज मेरे ते। यार, बड़े बूढ़े हैं, उनके आपस में सौ लड़ाई हो, बालक कहने का क्या मतलब सै उनका? तो माँ गवा चाची भी तो छोटी होगी। छोटी सै वा और बड़ी होगी, फिर हम तो बहुत छोटे हैं उनतै। अरे इन चीजां में छोटी बड्डी के करेगी? बात किसी है या, न्यू बेरा है। या तो बहुत बड़ी बात सै, छोटी बात कोनी, सही बात तो तेरी सही सै खैर या। किसे तै भी ताना नहीं देना चाहिए इस चीज का। कमाल हो गया। भगवान है देणिया, इसमें चाची की के गलती है, के गलती मेरी है? या म्हारी माँ ए बेरा नी के कर कमान लगी, म्हारी माँ ए बेदिमाग की हो रही है यार। तो। या उजड़वाओगी एक दिन। ना उजाड़, देख लिया ढंग। ना तो के होता कि मैं कोनी, इसा तो कुछ कोनी करना आपां ने। उस चाची ने जाकर समझा दिए, मेरे तै फालतू बात करने की जरूरत नहीं है, नहीं मैं ऐसा काम कर दूंगी, खान कुत्ते खीर। किमे घणी नहीं बोलण लाग गई मधु, कम बोल्या कर थोड़ी, ठीक सै। खान कुत्ते खीर, के करेगी तू, मरेगी के? मर जाएंगी फिर, कम तै कम इस खानदान तै तो पीछा छूटेगा मेरा। अच्छा, खानदान में तो मैं भी आऊँ हूँ, मेरा बाप भी आवै, मेरी माँ भी आवै है, अर चाचे चाची भी आवैं हैं। खानदान तै पीछा छुड़वाओगी या? इतनी ना बोले, नहीं सपोड़ा गैल खून आओगे मुंह में के, कदे बन रही हो ना हीरोइन। बस यही कमी थी, वा तो सुना के ही गई थी, इब तू भी सुनाण लग गया। मैं मर जाऊंगी, छूट जाएगा थारा पीछा। डट, मैं माँ ने बुलाऊं एक बार, कई देर होगी तने, माँ तै बूझूं। माँ, माँ ए। के पापा ला रखी सै? पापा कोनी माँ, न्यू कहूँ था मैं, ले उरे बैठ एक बार, इसने समझा थोड़ी, इसका दिमाग खराब हो रहा है, अच्छी बात कोनी है कि मैं घणी बात होने लग रही। घणी ये बात हो रही है घर में, ले बैठ, मैं आऊँ थोड़ी देर में। हाँ, ढंग तै बता दिए माँ ने सारी बात। हाँ, बता, तू और बता, तेरी बीमारी के बात हो रही सै? तेरी वजह तै हो रही मेरी बीमारी तो। मेरी वजह तै हो रही है? मन्ने क्या कर दिया ऐसा? तू चाची ने दिया करै ताने बालक के, वा मेरे तै देके चली गई। अच्छा, चाची की इतनी हिम्मत है, अक तेरे तै ताने देगी? हाँ, देके गई है। बोली, तन्ने 4 साल में के भूंड जाम लिया? फिर ये बात तो सच्ची कह सै, 4 साल में तन्ने के कर दिया? इसमें के ताना होया? तो यो मेरा हाथ में के, ऊपर आला का हाथ में देणा ना देणा। ए बालक ना हो ने, उसने सौ सौ चाह्या करे, दुआई पाणी, कोई स्याणा, कोई झाड़ा झपटा, कोई टूणा टोटका, सौ करे, थारे तो जूमे कोनी रहेंगे। थमने के बेरा दवाई लेऊं कि ना लेंदी? रहण दे, सुनारा कै सुई ना बेचे, इतनी बावली भी ना हूँ मन्ने, गाम में बाल धोले कोनी कर राखे। सारा कलेश तेरी वजह तै हो रहा है, तू मान या मत मान। एक तो मेरे ऊपर आंगली टेकण की जरूरत कोनी, ना मैं बढ़ा दूंगी। ये कर सका और के करेगी? तू तो माने कोनी। माने कोनी। तेरे समझ में कोनी आंदी। जीणा हराम कर दिया। जीणा हराम तो करया कोनी सै। 24 घंटे का कलेश रखेगी। करके दिखाऊं जीणा हराम। एक तो पटर पटर ना करया कर मेरे आगे। सही करूं हूँ। इबे तेरे सुसरे की हिम्मत कोनी मेरे सामने बोलने की। चुप रहेगी, जब तो सिर पर चढ़ गई। तू तो थमे कोनी, हैं? थमे कोनी। और लेगी। बोलिए, बोलिए तू। समझे कोनी नी। आग लगा दूंगी मुंह का, जे सांस भी पाड़या तो। जमाए ऊपर को होगी, या काल की परेतनी छड़े में हिस्सा मांगण लागी। के हो गया इबे, क्यों आंसू टपकाती आवै है? एक तो सर के ऊपर तै पाणी जा लिया। के बात है? के बात के? इब तो हाथ भी ठा दिया माँ ने। माँ ने हाथ ठा दिया? हाँ। नू किस तरह भाई? मेरा बर्दाश्त के बाहर हो रही चीज, मैं नहीं रहूंगी बाड़े। के बात होगी भाई, नू क्यों करण लाग रही तू? सही करूं मैं, हाथ ठाण का के मतलब था? तै रो ना, चुप उरन बैठ, आजा। रो ना। हाँ, ज्यादा वो नहीं करया करते, ठीक सै, कोई बात कोनी, माँ सै, मार दिया तो जी लिकड़ गया तेरा। बहुत ओट रही हूँ मैं, इब कोनी उठा मेरे पे। कमाल हो गया भाई। तो उस माँ ने क्यों नहीं समझाओ? तो माँ ने समझा दी, माँ सै ठीक सै, मेरे मार दे, तेरे मार दे, आपां तो बालक सां, मार दिया तो कोई बात कोनी। अच्छा, मेरे पे कोनी उठा है, मैं जाऊँ बस, सीधी सी बात है। कित जागी? चाहे कित्ते जाऊँ मैं। कदे ना जा। जाऊंगी मैं तो, ना मर जाऊंगी किमे खा पी के। कदे ना मरे, ठीक कोनी ये बात, ठीक सै, सारे तमाशा देखें पड़ोसी। इब तमाशा कोन देखदे, पर रोज कलेश रखी जा। बेरा है, एक आदमी अगर पागल हो जाए ना, तो उसके पीछे सारे पागल नहीं होया करें मधु, ठीक है? इतनी समझदार है तै, मैं तन्ने सब तै समझदार मानूं, तै ये बात करेगी तो अपना किस तरह काम चलेगा, बता? या समझदारी तन्ने लेकर डूबेगी, हो जाएगा बिन लुगाई का, हांडी जाइए फिर अपनी माँ ने सिर पर ठा के। बहुत बोलण लाग रही है, ज्यादा फालतू ना बोल्या कर, ठीक है? सोच समझ के बोल्या कर। इसमें के गलत कही मन्ने? के गलत कही? घणी माँ माँ की हो रही है तेरी, माँ है तो माँ है, इसमें के वो तो ना चले अपनी माँ ने सिर पर धर के। फेर बोल ले, मैं नू कहूँ कम बोल्या कर थोड़ी। सही बोलूं मैं। कदे ना बोले, ऐसा मारूंगा घुमा के, समझ में कोनी आओगी तेरे। पछताओगा एक दिन। तो बोल लो ना, मैं नू कहूँ बोल लो ना, बोल ले सै। बेरा नी के बन रही है अपना, पड़ी रह रे, हाँ, हालना जी अड़ते। इन्ना तो दिन में तारे मैं दिखाऊंगी। अयो घणा माँ माँ हो रही नी इसका, होगा नी बिन लुगाई का जब बेरा पटेगी इसने। जमाए हड़कम ले रहे हैं, नू सोचे हैं, कही जाओ सुनी जागी थारी, दिखाऊंगी ना दिन में तारे। और तो और मेरा खसम ही कोनी मेरा। माँ माँ हो रही है, इब बोलिए माँ माँ। तर जा नै। उठी कोनी सै के? आए, ए शर्म कोनी आंदी के? ओढ़ाणी लग पड़ी। आए, मधु, ए मधु, के हो गया है बहू का? मधु, ए बेटी, विक्की रे, ए विक्की, मधु ए, ए बेटी, ए के हो गया है मेरी बेटी? हाँ माँ। अरे देखिए रे बहू का के हो गया? के हो गया? मधु? या शीशी धरी है धोरै। मधु, ए बेटी, तेरे बाबू कड़ै है? अरे तेरे बाबू कड़ै है? मधु। मधु ए। ए मधु। ए बेटी, बोल ना। माँ, या तो या पीगी। मधु। अरे डॉक्टर के ले चल ना। ए माँ, मैं तो इब्बे गया था इसके धोरै तै। ए मधु ए, बेटी बोल ना। ए बेटी, ए बेटी। मैं चाचा धोरै फोन करूं। अरे तेरा चाचा क्या करेगा इसका? मधु ए। हेलो चाचा, घर नै आ जल्दी। ए बेटी, बेटी ए, ए बेटी बोल ना। ए बेटी। अरे मेरी ही गलती है बेटा। माँ, मन्नै भी इसके मारे थे इब्बे थोड़ी देर पहले। विक्की, के हो गया बेटा? चाचा। देखिए, बोलदी कोनी। ए, ऐसी ए, घर का घर प्याला था बाले। नाश कर रहा था। मानी कोनी दोनों, दोनों देख ले, के करा कहने। क्या कर दिया है बहू का? कर दिया है घर की। जहर पी गी के? और मधु, ए मधु। बेटी। ना करो ना, ना करो, ना करो, माननी कोनी ना मैं। ए मधु, खड़ी हो। दोनों, दोनों, राजी हो गई होंगी। बेबे, यो तो घर का नाश कर दिया तुमने। ये क्या बारी सारे की? चाचा, बाबू नै बुला के ले दे। भाई देख के ना। के हो, के बात हुई? अरे, भाई, वो हो गया, ले गई या तो उधर कर ये ले। बाबू। जहर पी गी बहू। अरे, ले कर दिया इन्हें तो नुआ ने। इन्हें नाट्या करदा, मैं कहदा, ना लड़ाई करो घर में, ना करो। मन्नै के करा है? यो कलेशां का तो असर सै यो, कलेशां तै यो काम होया है। बेबे। यो सारा काम सै ना थारे कलेशां कारण होया है। हमने के करया है? शर्म नहीं आवै भाई, सारी बात तू उल्टे काम करे है। तेरे कलेशां ने सारा काम खराब होया है यो। ताऊ, इसका क्यों मारा है फिर? इसने के जहर दिया इसकी? किसी ने भी चैन तै रहने को देने। साठे का दोनों, दोनों। यार, कहीं ना मन्नै जाना था ये तो। तेरा सबर का तो ना लड़ा, ना लड़ेगा घर में, मैं कबाड़ा, जब तू माननी कोनी भाई, तू माननी कोनी जमा भी। बेबे, ठीक है। ये होगी राजी। सबर क्या करता है, चैन तै रहा करो, चैन तै रहो, शांति तै रहा करो। शांति छोड़ी कोनी घर में। मार ले घर में लोट इबे। नाश कर दिया सारा सौदे का। उजड़ गया ढूंढ। अरे डॉक्टर चालो दिखाई ने। के डॉक्टर करेगा इसका बताओ? वो शीशी पड़ी रह रहा है इसमें। ये डॉक्टर कह रहा है इसमें, के मैं कौन कह रहा? शांति होगी तो दोनों का है। कितनी के बार की पी रही है, बेरा सै इबे। ठीक है, सुबह से सारी गलती मेरी है, मन्नै सारा ना, ना, भाभी, ना कर, मैं लड़ाई करो, ना करो। सारा मानी कोनी था मैं। सारा समझण कोई कोई नहीं। सिर पटा ना करड़ा ना बोला इबे, कोई सुनेगा। जहर पी गी सै या, और जब किसी ने केस कर दिया ना, तो थमने बेरा लाग जाएगा, साबित कुण बने। इतना डर लगा, तुम लड़ाई ना करो और तामे। डर भी लगा तामे। ठीक है सुभाष, सारी गलती मेरी है। मन्नै सारा घर सिर पर ठा रख्या, कदे किसे गेल, कदे किसे गेल। मेरी ये जुबान बस की कोनी। या तो माफी दे नहीं सकती, तो मन्नै छोटी बड्डी बाण समझ के माफ कर दे। कोई बात ना जीजी, गलती इंसानां तै होया करे, पर गलती तो बहुत घणी बड्डी कर राखी तन्नै। बहू गई घर तै, ए मन्नै तो माफ कर राखी सै, या क्यूकर माफ करेगी तन्नै मरी होड़ी। बेटा, माफ कर दे इस माँ नै। मैं समझाया करता माँ तन्नै, ना करे, ना करे, पर माँ तो मानी कोनी। विक्की के भाभी, मैं भी बहुत कहा करदा, घर में लड़ाई ना करो, और तन्नै भी कहा करदा, लुगाई माणस हो जा, ना लड़ाई करे, ना करे, लेकिन मानी कोनी था मैं। विक्की, मैं बहुत समझाया था, ले बेटा, बहुत समझाया था। चाचा, मैं इसने मेरे ते कही भी थी, मैं गया 2 घंटा पहले जब न्यू बोली, मैं किमे खा पी के मर जाऊंगी, मैं न्यू बोला, तू मर जा, क्यों दुखी कर रही सै हमने? और तू गौर कर लेना, इसने बताई थी तो, इसके धोरे रहो बेटा। छोड़ दे। इसका मुंह काला हो सै। स्याणा, माफ कर दे, मैं गलती होगी। बेटा, खड़े हो। भाई, डीसी हरियाणवी फिल्म्स चैनल की टीम की तरफ तै सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, लोग लुगाइयां नै प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, स्टोरी देखी होगी आपने, घणा झगड़ा करेड़ा भी अच्छा कोनी। न्यू कहा करे, कलह काल का बासा हो है, घणा रोला करे तो तंग आगे भाई, कै तो घर आला मरे अर कै घर आली मरे, घर का नाश होणा सै। चाहे चक्कू खरबूजे पड़ जाओ, चाहे खरबूजा चक्कू पे पड़ जाओ, कटणा खरबूजा नै है। घर उजड़न में टाल होवे ही कोनी। भाई, प्यार तै रहा करो। अर बुढ़िया नै भी थोड़ा न्यू समझना चाहिए। मेरे वर्गी बुढ़ी हो, वो तो घर भाई उजड़ा ही उजड़ेगा। अब वाकई में मैं भाई इसी सूं नहीं, मन्ने रोल दिया जाए। कदे न्यू सोचो मैं म्हारे घर इसी सूं, इसी नहीं हूँ। भाई, जय हरियाणा, जय हरियाणवी।